सर्व मुस्लिम समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण द्यायला हवे अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आरक्षण कसं मिळत नाही ते मी बघतो असंही जरांगे म्हणाले त्यानंतर मुस्लिम समाजाचे युवक देखील या आरक्षणाच्या लढाईसाठी पुढे येतात अनेक राजकीय नेत्यांनी आमच्या समाजाचा आरक्षणाच्या नावाखाली वापर केला यावेळी मात्र आम्ही तसं होऊ देणार नाही असं वक्तव्य अमिर शेख यांनी केले आहे सुद्धा जर त्यांच्या मुसलमानाच्या कुणबी म्हणून नोंदी निघाल्यात लिंगायत समाजाच्या निघाल्यात मारोडी समाजाच्या निघाल्यात ब्राह्मण समाजाच्या निघाल्यात आणखीन लोहार समाजाच्या निघाल्यात जर यांच्या नोंदी सरकारी निघाल्यात हे शेतकरी आहेत कुणबी आहेत म्हणून तर मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतूनच आरक्षण दिलं पाहिजे त्यांच्यावर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे जे कायद्याने बोलायचं तुम्हाला आता तर आता कायद्याने बोला पर मुस्लिम मुस्लिम भेटा आनेक आनेक मुस्लिम तर, तर मुस्लिम मुस्लिम समाजाचे युवक जे आहे मनोज जरांगे पाटील यांनी मुस्लिम समाजाला आरक्षण भेटावं या मागणी करता अनेक सरकारने अनेक ठिकाणी ज्या निवेदन देताना पाहायला मिळालं परंतु मनोज झरांगे पाटील यांचं वक्तव्य होतं की सर्व मुस्लिम समाज जे आहे एकत्र आल्याच्या नंतर सरकारला दारेवर धरू शकता असं आवाहन केल्याच्या नंतर मुस्लिम समाजाला एकत्र करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे परंतु क्रांतीच्या माध्यमातून चळवळीच्या माध्यमातून काही असंख्य मुस्लिम समाजाचे युवक जे एकत्र येताना पाहायला मिळत मला सांगा मनोज आवाहन आवाहन एकत्र मुस्लिम मनोजर सबसे पहले मैं ये कहना चाहूंगा जो मनोज जरानी पाटिल जो एक मराठा योद्धा बहुत बड़े योद्धा आज के दौर में जाने जाते हैं इन्होंने आंदोलन के जरिए पूरे मराठा समाज को इकट्ठा करने का काम किया और साथ ही साथ में इन्होंने मुसलमानों के आरक्षण की भी बात की और मैं ये कहना चाहूँगा कि महाराष्ट्र की जो सरजमीन है जहाँ पे बहुत सारे क्रांतिकारी ऑलरेडी आ, आ चुके हैं जैसे अंबेडकर शाहू फुले उसी तरीके से जरांगे पाटिल साहब ने भी बहुत बड़ा आंदोलन खड़ा किया है मुसलमानों को भी चाहिए कि अगर उन्हें राजनीति से जिस तरीके से वंचित रखा गया है शिक्षा से वंचित रखा गया है अगर वो इतिहाद कर अगर मुतहिद होते हैं तो वो भी अपनी आवाज़ बुलंद कर सकते हैं मुझे बताइए मुस्लिम समाज यह बहुत सारा बिखरा हुआ इन्हें एकत्र करने का काम किस तरह से करेंगे सबसे पहले मैं ये कहना चाहूँगा कि मुसलमानों को जानबूझकर शिक्षा से दूर रखा गया है आप देखिए सत्तर पचहत्तर साल से जो है वो चाहे रहमान हो चाहे कुंडू कमेटी हो सच्चर कमेटी हो सारी कमेटियों ने हमारी बर्बादियों की जो है दास्तान सुनाई है किसी ने सही कहा है कि लम्हों ने गलतियाँ की और सदियों ने सजा पाई आज ये उसी का रिजल्ट है कि मुसलमान जो है शिक्षा से राजनीति से वंचित है और मेरा ऐसा मानना है कि मुस्लिम समाज में भी जो है जरांगे पाटिल पैदा होना ज़रूरी है क्योंकि आज ये जरूरत ये वक्त की ज़रूरत है और डॉक्टर बी आर अम्बेडकर ने कहा था कि एजुकेट एजुटेड और ऑर्गेनाइज तो हमें जरांगे पाटिल जैसा एक योद्धा पैदा करने के लिए हमें एजुकेट एजिटेड और ऑर्गेइज और करने की ज़रूरत है मुस्लिम समाजा ने देखी लिया था मनोज चरंगे पाटिल निर्माण हुआ अशिकंद्रित चढ़ या ठिकानी उभा करतना पहा थे मुझे बताइए किस तरह से इस सरकार को आप आह्वान करना चाहिए सबसे पहले मैं सरकार को कहना चाहूंगा कि मुसलमानों और माइनॉरिटीज़ की सिर्फ ही अपीजमेंट की बात करते हैं लेकिन ये सिर्फ काम फाइलों में होता है ज़मीनी स्तर पर देखिए मुसलमानों की जो हालत है वो आज बहुत बदतर है चाहे वो टाइम्स ऑफ इंडिया की रिपोर्ट हो उन्होंने ये बताया है कि एवरी थर्ड दलित एंड सेकेंड मुस्लिम्स आर पुअर इन दिस कंट्री तो मैं ये कहना चाहूँगा कि सरकार को सिर्फ मुसलमानों के वोट चाहिए मुसलमानों की लीडरशिप और मुसलमानों का अपीजमेंट ये नहीं चाहते एकंदरीत आता राज्यातील मुस्लिम समाज युवक जे आहे पेठून उठल्या उठताना आपल्याला पाहायला आहे आता मुस् मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा मुद्दा या मुद्द्यावरती आता मुस्लिम समाज कितपत आता एकत्र येणार हे आता पाहणं तितकंच महत्वाचं ठरेल व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाण सह आयुब शेख एन टी व्ही न्यूज मराठी